आप जम्मो संगवारी मन ला आज बिहना के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हौं सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत संगवारी हो, कल किसना हरदाही खेले हवन, मोर समधी मन के बिहाव होत रहिस, तब पूरा हरदी हरदी हो गे, पूरा पैंट टी शर्ट ह। अउ संगवारी हो, ए हरे सुवासा पटकू, तुंहर डहर देथे कि नहीं? जितका सुवासा रथे तेन सबे झन ल देथे। माफी दइहा संगवारी हो, वो वीडियो नहीं बना सकों जेन म आधा कार्यक्रम होइस तेला, काबर कि काम म व्यस्त रहेंव। अगर वीडियो दिन भर बनात रथेंव, त गारी देथिन कि ते सुवासा हवच कि वीडियो बनाए ला आ हवच करके। अउ एदे बादर डहर देख सकत संगवारी हो, पूरा बदली बदली छा हवे। तिहों ले एक जने संगी हवे दे, मउहा बीने आ हवे। काबर कि एक कमाई के साधन ओखरे ले, जिसना होय तिसना मउहा बीनथे, चाहे खराब होय कि किसनो होय करके। संगवारी हो, देख सकत ह, एदे भुइयां कच्चा कच्चा दिखत हवे, पानी गिरे ले चालू हो गे हे। अउ एदे मामी मन मउहा ल उठा के लेगत हे भीजत भीजत। अउ एदे देख सकत ह, कोठार म आज के मउहा हर पड़े हवे, अउ आधा थोर सुक्खा रहिस तेला उठा हवन, अउ आधा तो नइच बिना हवे, सब घर आ गे हवे हमर घर के मन। मैं तो आज नइ गे रहेंव मउहा बीने ला। गर्मी के दिन म पानी गिरत हे, अउ एदे मोर भांची मन मउहा ला छोड़ के आ गे हवे, पानी गिरत रहिस त अभी मुखारी घिसत हे। संगवारी हो, देख सकत ह, अभी आगी बारत हे भांची मन, ए दहरोली रोटी बनाए बर। तुमला दिखात हूँ, ए हरे आटा, एमा आटा धन चाउर पिसान। हाँ, चाउर पिसान, एमा दही ला मिला हवे, दही ला मिला के साने हवे, अउ ओखर बाद एला तेल म गिरही, ओखर बाद चुर लेही, तहाँ ओला उतारही। उतारे के बाद शक्कर ला डबकाही, चाशनी बनाही। चाशनी बना के बाद एमा जेन रोटी बना रही, तेला ओमा डालही, ओही ला दहरोली रोटी कथें। तुंहर डहर अइसना बनाथा कि नहीं, अउ तुमन का कथा अइसना रोटी ला, जइसना मैं बताहूँ तइसना ला। ए करहइया म एदे तेल चढ़े गे हवे। एदे भांची मन पिसान ला डालत हे, मतलब सानल पिसान ला करहइया म। तहाँ उबलथे, तहाँ एदे झारा चम्मच म निकालत जात हे। एहा पूरा सिरा लेही, तहाँ फेर गुड़ के चाशनी, शक्कर के चाशनी बनाही। संगवारी हो, एदे चाशनी डबकत हवे। एहा अउ थोड़ा अंटा लेही, मतलब ज़्यादा मीठ हो जाए, तहाँ फिर एमा रोटी ला डालब, दहरेली रोटी ला।